सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। सावन के आज अंतिम सोमवारी है। शिव मंदिर में लग रहा है सवेर ही से भीड़। चुनाव आयोग 14वां उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ के दिलक जीत के प्रमाण पत्र। कल बिहार में महागठबंधन निकालल हल प्रतिरोध मार्च। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह कहलका कि पार्टी में ए बी सी डी तक न जाना हत आरसीपी सिंह। बिहार के 10 लाख उपभोक्ता ऐसन हत जे आज तक बिजली के बिल जमा न कैलन है। उत्तर प्रदेश सरकार के मत्स्य मंत्री डॉक्टर संजय निषाद के खिलाफ गैर जमानती वारंट जारी कैल गेल है। 10 तारीख के उनका होवे पड़त हाजिर। एसएसएलवी रॉकेट के सफल लॉन्चिंग तो होल सही, बाकी सैटेलाइट से संपर्क टूट गेल और गलत कक्षा में स्थापित हो गेला। ताइवान के चारों दने से घेर लेलक है चीन। बांग्लादेश में पेट्रोल के दाम एक 1.5 गुना बढ़ गेल। भारतीय सीमा में घुसल पाकिस्तानी युद्धपोत के भारतीय सैनिक खदेड़ दिलन। इजरायली हमला में अब लेल 31 आदमी के मौत के है खबर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन कल से शुरू कैल हर महीना के पहला एतवार के गद विधा पर गोष्ठी। गया प्रधान डाकघर से अबले 10,000 से बेसी तिरंगा के बिक्री हो चुकल है। शेरघाटी के युवा कारोबारी सुमन सिंह के उनका कार से खींच के अपराधी मार दिलन गोली। गया के करीमगंज स्थित मेमू शेड अब सौर ऊर्जा से जगमग रहा। गया जिला में वज्रपात से कल 6 आदमी के है मौत के खबर। मगही कोकिल के नाम से जाने जाए वाला जयराम सिंह के वजीरगंज में मनावल गेल 95वीं जयंती। अब कुछ खेल के समाचार। 5वां T20 match में भारत वेस्टइंडीज के 88 रन से हरा के सीरीज पर 4-1 से कब्जा जमा लेलक। अमित पंघाल, नीतू गंधास और निखत जरीन के मुक्केबाजी में भेटायल स्वर्ण पदक त उन्हें एल्डोस पॉल और अब्बू बदर ट्रिपल जंप में स्वर्ण पदक जीतलन। महिला हॉकी 16 बछर बाद जीतल कांस्य पदक। 63 स्वर्ण, 52 रजत और 52 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया है नंबर 1 त 17 स्वर्ण, 13 रजत, 20 कांस्य के साथे भारत है नंबर 5 पर। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी आवा है, पानी बरसा है, बाकी 10, 20, 30 मिनट से बेसी ना। अभी वो अकाल के लक्षण मडरा रहा है। देश में कोरोना भी बढ़ रहा है, इले मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।